खबर म आगू बढ़बो। अउ अभी बड़े खबर आवत हे धमतरी जिला के कुरुद ले, जिहां लोगन मन बहुत परेशान हे हाईवा ले। हाईवा के चलते कुरुद के लोगन मन अब्बड़ परेशान हे। लगातार होत हाईवा म रेती के परिवहन ले सड़क ह खराब होवत हे, जेखर वजह ले कुरुद के ग्रामीण मन नाराज हे। तो आप मन ल बता दन, बड़े खबर धमतरी जिला के अंतर्गत कुरुद के, जिहां ग्रामीण हाईवा के ओवरलोडिंग ले परेशान हवय। रेती के ओवरलोडिंग इहां चलत हे, जेखर ले सड़क ह खराब होवत हे अउ ओखर चलते ग्रामीण मन बहुत परेशान हे। तो बड़े खबर आप मन ल बता, धमतरी जिला के अंतर्गत कुरुद क्षेत्र हे, जिहां हाईवा म रेती के ओवरलोडिंग चलत हे, जेखर चलते ये क्षेत्र के सड़क ह जर्जर हो चुके हे अउ ओखर चलते ग्रामीण मन अब्बड़ परेशान हे। यही बारे म अउ ज्यादा जानकारी बर हमर संग जुड़त हे कुरुद ले हमर रिपोर्टर रुपेश। रुपेश जी, का कुछ हे ये पूरा मामला? आखिर ये जो ओवरलोडिंग चलत हे रेती के, कतना ज्यादा परेशानी आथे ग्रामीण मन ला? जी प्रकाश जी, आप ला बता देना चाहत हूँ कि बारना एक ऐसे गांव है धमतरी जिला के, और वो अंतिम छोर में बसे है गांव बारना, जिहां रेत के परिवहन इतना ज्यादा होत हे, वहां धड़ल्ले से तीन से चार जेसीबी लगे हवे, जेकर से हाईवा इतना ज्यादा चलत हे, ग्रामीण मन ला आए जाए में बहुत परेशानी होवत हवे। लोगन मन हा ग्राम सांसद आदर्श ग्राम छर्रा के ग्रामीण मन हा काफी आक्रोशित हवे, अउ वहां से कोकड़ी, बारना, सिवनी, ये पूरा ग्रामीण मन बहुत परेशान हवे। वहां मौत के तांडव लगत हे, लइका मन हा स्कूल आए जाए में ओमन ला बहुत परेशानी होथे। कई ऐसे दुर्घटना भी घट गे हवे। आज बीते दिन कोकड़ी में ऐसे घटना घट गे कि एक बाइक चालक ला ठोक दिस हाईवा, हाईवा बेलगाम घूमत हवे। जी रुपेश, त ये सब जो ओवरलोडिंग हाईवा चलत हे, तो का कोई विकल्प नहीं है कि कोई बाईपास निकाले जा सके, जेखर ले गांव ला ना होते हुए ग्रामीण मन फिर उंखरो एक समस्या के निराकरण हो जाही अउ हाईवा भी पास हो जाही? जी प्रकाश जी, ऐसे कोई ऐसे विकल्प नहीं है सिवाय रेत खदान ला बंद करे के। रोड ऐसे हवे कि एक मुख्य मार्ग वही हरे, जेमे से आवाजाही में लोगन मन ला सहूलियत होथे, अउ ऐसे ये मार्ग हवे जेमे हाईवा आज चलत हवे और बहुत तेज रफ्तार में चलत हवे, जेकर ले लोग लइका मन ला स्कूल जाए में बहुत परेशानी होथे, राहगीर मन ला बहुत परेशानी होत हवे। जी रुपेश, अउ एहू बात आथे कि जब जर्जर सड़क हो चुके हे तो एक भय लगे रहिथे कि कोनो भी अनहोनी हो सकत हे, दुर्घटना हो सकत हे, तो का कुछ ऐसे कुछ दुर्घटना होए हे? हाँ जी प्रकाश जी, आप ला बता देना चाहत हूँ कि आज बीते अभी कोकड़ी में ऐसे घटना घटिस हे, जेमे एक बाइक चालक ला बहुत जोरदार हाईवा ह टक्कर मार दिस, जेमे लोगन मन, कोकड़ी के ग्रामीण मन बहुत आक्रोशित हो गए हवे। और कल सांसद आदर्श ग्राम चर्रा में भी ऐसे टाइप के घटना घटिस, जेमे चर्रा ग्राम वासी मन ह पूरा हड़ताल कर दिस और कुरुद एसडीओपी रश्मिकांत वहां अपन दल बल के साथ आइस और मामला ला शांत करिस। गन्ना के मिठास है इहाँ, तामोल पिंगला के शान है इहाँ।